नमस्ते दोस्तों। भोपाल शहर जो कुसेड़ो शाइर कनव शेवाणी संदसि ग़ज़लुनि जो मजमूओ आहे चुप रहां। उन मां हिकु ग़ज़ल तव्हांजे नज़र कयां थी। दिलि में हिकु महिमान खपे, दिलि में हिकु महिमान खपे, मुहबत जो सामान खपे। दुनिया जे दर केरु वञे, तुंहिंजो ई अहसान खपे, तुंहिंजो ई अहसान खपे। जज़्बातुनि में तपत हुजे, जज़्बातुनि में तपत हुजे, मचंदड़ सो तूफ़ान खपे। माण्हू भल पोइ पाप चवनि, माण्हू भल पोइ पाप चवनि, इश्क संदो भॻवान खपे। जियरा जियरा ख़्वाब अचनि, जियरो ई अरमान खपे। जियरा जियरा ख़्वाब अचनि, जियरो ई अरमान खपे। मूं वटि नादान दिलि आहे, दिलबर को नादान खपे, दिलबर को नादान खपे। दर्द समूरा भस्म कयां, दर्द समूरा भस्म कयां, अहिड़ो को शमशान खपे, अहिड़ो को शमशान खपे। ऐं आख़िरी शेर ॾिसजो दोस्तो, ख़ुशबू ख़ुशबू साण रहे, ख़ुशबू ख़ुशबू साण रहे, गुलड़नि खे गुलदान खपे। दिलि में हिकु महिमान खपे, मुहबत जो सामान खपे। शाइर कनव शेवाणी, पेश कंदड़ डॉक्टर चारुमित्रा माखीजाणी, गोवा मां। महिरबानी।